नमस्ते, अ'ऊं प्रज्ञा सलोत्रा, सिद्धी लकीर उप्पर तुसें सारे लोकें दा मता-मता मल्हार करनी आं। जम्मू जिले दी जे गल्ल करां ते जम्मू जिले च कोरोना कर्फ्यू जेह्ड़ा ऐ ओह् एक्सटैंड होई गेआ ऐ। एक्सटैंड होएआ ऐ 31 मई 2021 धोड़ी। सवेरे 7 बजे तक एह् कर्फ्यू जेह्ड़ा ऐ ओह् एक्सटैंड होई गेआ, की के जिस स्हाब दे केस बधा दे हे उस स्हाब दी जेह्ड़ी ऐ नमां आर्डर आया ऐ कि 31 मई 2021, यानी कि सोमवार सवेरे 7 बजे धोड़ी एह् कर्फ्यू जेह्ड़ा ऐ ओह् एक्सटैंड कीता ऐ। एह्दे गै कन्नै-कन्नै डीसी जम्मू अंशुल गर्ग ने इक नमियां गाइडलाइनां जेह्ड़ियां जारियां कीतियां न, ओह् बी तुसें सारे लोकें गी सनाई ओड़ां। बथेरियां नमीं चीजां जेह्ड़ियां न ओह् ऐड होइयां। कैप्शन तुसें पढ़ी दिक्खी गै सकदे ओ, समझ ते आई गेआ होना कि हून रेस्टोरेंट जेह्ड़े न एह् बी खु'ल्ली सकदे न, पर डाइन इन निं होई सकदा। डिलीवरी जेह्ड़ी एह् करी सकदे न, और एह्दे कन्नै-कन्नै जेह्ड़े नैशनल हाईवे उप्पर जिन्ने बी ढाबे न ओह् खु'ल्ली सकदे न। एह्दे कन्नै होर केह् बाकी सारी चीजां लिखी दियां इस आर्डर च, ओह् बी तुसेंगी पढ़ियै सनाई ओड़नी आं। Chemist and druggist, both retail and wholesale, diagnostic centres, medical, optical and clinical establishment, एह् बी दकानां जेह्ड़ियां न हून खु'ल्ली रौह्गियां। LPG outlets and petrol pumps, एह् बी खु'ल्ले रौह्नगे न। ध्यान कन्नै सुनदे चलेओ। Agricultural activities including establishments dealing with agricultural inputs, implements and tools. ते एह् बी तुस दिक्खी सकदे ओ कि एग्रीकल्चरल एक्टिविटियां जेह्ड़ियां न, इंक्लूडिंग एस्टैब्लिशमेंट डीलिंग जेह्ड़ी ऐ ओह् होई सकदी ऐ। ते cattle feed and fodder shop जेह्ड़ी ऐ एह् बी खु'ल्ली सकदी ऐ। बैंक खु'ल्ले रौह्नगे, एटीएम खु'ल्ले रौह्नगे, कन्नै गी कैश वैन्स जेह्ड़ियां ओह् बी खु'ल्ली रौह्नगियां। प्रिंट एंड इलैक्ट्रॉनिक मीडिया, और ब्रैकेट च लिखे दा ऐ on production of valid ID pass। मतलब तुं'दे कोल पास होना चाहिदा, फिर गै जाइयै प्रिंट एंड इलैक्ट्रॉनिक मीडिया आह्लियां दकानां जेह्ड़ियां न ओह् खु'ल्ली सकदियां न। FCI and FCA and CA depots, एह् बी खु'ल्लनगे। ते एह्दे कन्नै-कन्नै एह् बी लिखे दा ऐ कि operation and maintenance of telecom towers and other telecom infrastructure on production of valid and ID pass। मतलब चेचे जेह्ड़े-जेह्ड़े च आईडी पास दी जरूरत ऐ, ओह्दे च चेचे ने लिखे दा ऐ कि कुत्थै-कुत्थै जेह्ड़ा-जेह्ड़ा कम्म ऐ उ'नेंगी, उं'दे कोल आईडी कार्ड जेह्ड़ा होना चाहिदा, उं'दे कोल पास जेह्ड़ा ओह् होना चाहिदा ऐ। E-commerce and home delivery of essential and good services, home delivery जेह्ड़ी ऐ हून होई सकदी ऐ। Restaurants in hotels for in-house guests to be served only in rooms। एह् बी ध्रोइयै तुस दिक्खी लैओ कि रेस्टोरेंट्स इन होटल, जेह्ड़े होटलें दे अंदर रेस्टोरेंट न, for in-house guests to be served only in rooms। जेह्ड़े होटलें दे अंदर गेस्ट न इस बेल्लै रुके दे न, उ'नेंगी कोई हाल च जां रेस्टोरेंट च जेह्ड़ा ओह् रुट्टी-शुट्टी नेईं दित्ती जाग, उ'नेंगी रुट्टी जेह्ड़ी ऐ ओह् उं'दे कमरे च जेह्ड़ी ऐ ओह् थ्होई जाग। एह्दे कन्नै kitchens in restaurants and food outlets only for home delivery, subject to production of valid permits। इत्थै एह् लिखे दा ऐ कि जिन्ने बी रेस्टोरेंट न, एह् होम डिलीवरी जेह्ड़ी ओह् करी सकदे। डाइन इन जेह्ड़ा ओह् बिल्कुल बी अलाउ निं ऐ। तुस कुसै, एह् ऐ कि रेस्टोरेंट खु'ल्लनगे, पर तुस रेस्टोरेंट च जाइयै रुट्टी निं खाई सकदे ओ। तुस फोन करी लैओ, तुस आर्डर करी लैओ, घर जेह्ड़ी एह् चीज तुं'दी पुज्जी जाग। एह्दे कन्नै-कन्नै लिखे दा कि ढाबे कन्नै ढाबे जेह्ड़े नैशनल हाईवे उप्पर ऐ, outside Jammu Municipal Corporation limits to cater to truck drivers and cleaners। इं'दे ताईं जेह्ड़े कि शिड़कें उप्पर पूरे दिन कम्म करा दे होंदे न, लंघा दे होंदे न, ट्रक ड्राइवर होई गे, क्लीनर्स होई गे, इं'दे ताईं ढाबे जेह्ड़े न, होर बी जरूरतमंद लोक जेह्ड़े कि हाईवे उप्पर आन जान उं'दा लग्गे रौंह्दा ऐ, जां जेह्ड़े बी ट्रैवलर्स न सारे, उं'दे ताईं एह् कीता इक, एह् गाइडलाइन च लिखी दी इक ऑप्शन जेह्ड़ा उं'दे ताईं बड़ा शैल ऐ कि हून हाईवे उप्पर जिन्ने बी ढाबे-ढूबे न, एह् खु'ल्ले रौह्नगे। और एह्दे कन्नै-कन्नै एह् बी लिखे दा ऐ कि all industrial and scientific establishment, both public and private। ठीक ऐ, नैक्सट लिखे दा service stations, automobiles and cycle repair shops, मतलब जित्थै सैकलां ठीक होंदियां न, ठीक ऐ, जित्थै सर्विस स्टेशन न, ओह् बी खु'ल्ले रौह्नगे, वैल्डिंग शॉप्स बी खु'ल्ली रौह्नगियां, shops dealing with spare parts, एह् बी खु'ल्ली रौह्नगियां, of industrial units and mechanical workshops। एह् बी तुसेंगी समझ आई गेआ। एह्दे कन्नै गै जेह्ड़ी अगला पॉइंट लिखे दा ओह् ऐ movement of all health, medical and sanitation personnel, both government and private, on production of ID cards। एह् बी अगला लिखे दा routine vaccination drive at all designated sites। एह् बी चलदा रौह्ग कम्म कन्नै कन्नै। Interstate and intrastate movements of essential goods। ठीक ऐ, एह्दे कन्नै कन्नै एह् बी लिखे दा ऐ कि officers and officials of UT government, Government of India, PSUs, autonomous bodies, universities, All India Radio, Doordarshan and other such officers as per 50% attendance rosters formulated by concerned head of departments। मतलब एह् जिन्ने बी दफ्तर न, ऑफिसर्स न, 50% अटैंडेंस जेह्ड़ी होगी, मतलब कि अद्धे मलाजम जेह्ड़े न ओह् जानगे, ओह् अपना कम्मकाज जेह्ड़ा ओह् करगे। पूरे स्टाफ गी तुस नेईं बुलाई सकदे ओ, अद्धे अद्धे करियै, मतलब अल्टरनेट डेज उप्पर, जि'यां लाई लैओ कि अल्टरनेट डे, अज्ज 50 बंदे जेह्ड़े न ओह् सद्दी ले, फिर अगले दिन 50 बंदे सद्दी ले, रश निं मता पाना। स्टाफ दी लिमिट जेह्ड़ी ऐ ओह् घटाई ओड़ी दी कि 50% अटैंडेंस जेह्ड़ी ऐ ओह् होनी चाहिदी ऐ। और एह्दे कन्नै कन्नै हून में तुसें गी एह् दस्सनी आं कि जिन्नियां बी दकानां एह् कदूं कदूं खु'ल्लनी ऐ, टैम केह् रौह्ग। सब तो पैह्लें तुसें गी दस्सनी आं, wholesale grocery markets only for business to business activities Monday to Saturday तक खु'ल्लग और 6 बजे तो लेइयै, सवेरे 6 बजे तो लेइयै सवेरे 11 बजे तक एह् दकान जेह्ड़ी ऐ ओह् खु'ल्लग। एह्दे कन्नै कन्नै mandis, shops and street vendors dealing with fruits and vegetable only। खाल्ली जेह्ड़ी फ्रूट आह्ले न ते सब्जियें आह्ले न, ओह् बी सवेरे 6 बजे तो लेइयै, पैह्लें 10 बजे तक हा, हून 6 बजे तो लेइयै 11 बजे तक जेह्ड़ा ओह् खु'ल्लग, सोमवार टू सैटरडे, मतलब सोमवार टू शनिवार तक। एह्दे कन्नै कन्नै मिल्क एंड डेयरी प्रोडक्ट्स आह्ली दकानां जेह्ड़ियां न, जित्थै दुद्ध, पनीर, देहीं दूहीं तुस लैन जन्ने होन्ने, ओह् बी सोमवार तो लेइयै शनिवार तक खु'ल्लग। टैम जेह्ड़ा रौह्ग सवेरे 6 बजे तो लेइयै 11 बजे तक। ओह्दे कन्नै बेकरी आह्ली दकानां, मीट आह्ली दकानां, चिकन आह्लियां दकानां, ते एह् बी दकानां जेह्ड़ियां न सोमवार तो शनिवार तक जेह्ड़ियां खु'ल्ली रौह्ग। टाइमिंग सेम रौह्ना, सवेरे 6 बजे तो लेइयै सवेरे दे 11 बजे तक। हून ग्रोसरी एंड डिपार्टमेंटल स्टोर्स, एह् जेह्ड़े स्टोर्स होनगे, एह् सोमवार खु'ल्लनगे, बुधवार खु'ल्लनगे ते फ्राइडे खु'ल्लनगे। हफ्ते च खाल्ली 3 दिन इ'नेंगी दित्ते दे, जो कि सोमवार, बुधवार ते कन्नै शुक्रवार, फ्राइडे गी। टैम जेह्ड़ा रौह्ग 6 बजे तो लेइयै सवेरे 11 बजे तक। ड्राई फ्रूट ते कन्नै फ्लोरल शॉप्स जेह्ड़ियां न, एह् बी, इं'दी बी टाइमिंग सेम रौह्गी, सवेरे 6 तो लेइयै सवेरे दे 11 बजे तक। और बार इं'दे ताईं खाल्ली तिन्न गै न, इक मंडे ऐ, इक वेडनेसडे ऐ, इक फ्राइडे ऐ। और ओह्दे बाद चू hardware, cement, building material and sanitary good service, glass houses, इं'दे ताईं जेह्ड़ा बार लिखे दे न, ओह् ऐ ट्यूसडे, थर्सडे ते सैटरडे। हफ्ते दे खाल्ली 3 दिन, पर टैम रौह्ना सवेरे 6 बजे तो लेइयै सवेरे दे 11 बजे तक। Shops dealing with repair of electrical and electronic appliances, मतलब जे तुं'दा टीवी खराब होई गेआ, जो बी इलैक्ट्रॉनिक चीजां जेह्ड़ियां न, हून जित्थै उ'नेंगी रिपेयर करदे न, ओह् दकानां जेह्ड़ियां न, ओह् खु'ल्लन गियां ट्यूसडे गी, थर्सडे गी ते सैटरडे गी। और टाइमिंग जेह्ड़ी रौह्ग सवेरे 6 बजे तो लेइयै सवेरे दे 11 बजे तक। एह्दे कन्नै कन्नै होर बी चीजां जेह्ड़ियां ओह् लिखी दियां कि बुटीक्स एंड कॉस्मेटिक शॉप्स जेह्ड़ियां न, मतलब बुटीकां न जेह्ड़ी, आखदे दर्जी आह्ली दकानां, ते कॉस्मेटिक दी चीजां जित्थुआं तुसेंगी मिली जंदियां, ओह् दकानां जेह्ड़ियां न, ओह् खाल्ली बुधवार खु'ल्लन गियां। फर्नीचर शोरूम एंड स्टोर्स, जित्थै तुसेंगी फर्नीचर थ्होंदा ऐ, और स्टोर्स जेह्ड़े न, ओह् खाल्ली थर्सडे गी खु'ल्लन गे। इं'दे ताईं खाल्ली इक इक दिन जेह्ड़ा ओह् दित्ते दा ऐ। ते एह्दे कन्नै shops dealing with sports equipment, जित्थै स्पोर्ट्स दी चीजां दा जेह्ड़ा ओह् समान मिली जंदा ऐ, ओह् दकान खु'लगी फ्राइडे गी। फ्राइडे गी खाल्ली पूरे हफ्ते च इक दिन जेह्ड़ा ओह् दित्ते दा। परतियै बोली ओड़नी आं, बुटीक ते कॉस्मेटिक आह्ली दकान जेह्ड़ी हफ्ते च खाल्ली इक दिन खु'लगी, ओह् ऐ बुधवार। टाइमिंग सवेरे 6 बजे तो लेई, इं'दा टाइमिंग बी तुसेंगी दस्सी ओड़नी, इं'दा टाइमिंग अलग ऐ। बुटीक एंड कॉस्मेटिक शॉप जेह्ड़ी बुधवार खु'लगी, टाइमिंग रौह्ग शामीं 8 बजे तो लेइयै रातीं दे 10 बजे तक। Furniture showroom and stores, furniture आह्ले शोरूम जेह्ड़े न ते कन्नै स्टोर्स जेह्ड़े न, ओह् खाल्ली थर्सडे गी खु'ल्लन गे। टाइमिंग होग 8 बजे लेइयै रातीं, 8 PM to 10 PM इत्थै लिखे दा ऐ। और एह्दे कन्नै shops dealing with sports equipment, एह् खु'लगा फ्राइडे गी, एह् दकानां खु'लगियां और टैम एह्दा रौह्ग सवेरे निं, 8 PM to 10 PM, यानी कि शामीं 8 बजे कन्नै लेइयै रातीं दे 10 बजे तक एह् दकानां जेह्ड़ियां न, ओह् खु'ल्ली सकदी। 2 घैंटे ताईं एह् दकानां खु'ल्ली सकदी, लेकिन हफ्ते च खाल्ली इक इक दिन जेह्ड़ा ओह् इ'नेंगी बंडे दा। पर बाकी जेह्ड़ी में चीजां उप्पर तुसेंगी दस्सियां न, ओह् दकानां जेह्ड़ियां न, सवेरे 6 बजे तों लेइयै सवेरे दे 11 बजे तक जेह्ड़ियां न, ओह् खु'ल्लन गियां। और एह्दे कन्नै कन्नै, जि'यां में तुसेंगी पैह्लें बी सनाया कि होटल, रेस्टोरेंट जेह्ड़े न, ओह् खु'ल्ली जान गे, पर डाइनिंग जेह्ड़ा ओह् अलाउड नेईं ऐ। ओह् खाल्ली तुस डिलीवरी करवाई सकदे ओ, आर्डर तुस करो, और ओह् रेस्टोरेंट आह्ले जे चाह्न गे, जे ओह् उ'नें एह् ऑप्शन रक्खे दा होगा कि डिलीवरी करी ओड़गे, ते ओह् डिलीवरी जेह्ड़ी ऐ तुं'दे घर तुसेंगी खाने गी थ्होई जाना, बाह्र निकलने दी कोई लोड़ निं ऐ। जेह्ड़ा हाईवे ऐ, नैशनल हाईवे ऐ, ओह्दे उप्पर ढाबे जेह्ड़े न, ओह् खु'ल्ली सकदे न ट्रैवलर्स ताईं, ट्रक ड्राइवर्स ताईं। ते एह् ही नमियां गाइडलाइनां। होर जे कुछ ऐड होंदा ऐ एह्दे च, ते ओह् बी में तुसें सारें लोकें कन्नै सांझा करगी लाइव उप्पर आइयै। जुड़दे र'वो TSL कन्नै ताजी खबरां जेह्ड़ियां ओह् जानने ताईं। नमस्ते।